देख स्याणा, 20 साल हो गए अपणे ब्याह ने, 18 साल का अपणा छोरा हो गया। हाँ। अपन नू ए ना बेरा पाट्या कद 20 साल चले गए, 20 साल 20 दिन के बराबर हो गए। सही कहण लाग रही है तू। अरे भागवान बीरबानी का यो ए तो धर्म होया करे, अक उम्र का बेरा ही कोना लागे। अर जै एक आधी खड़ खांद आ जा है ना, मैं न्यू कहूँ, एक एक दिन एक एक साल के बराबर लागे है। बीर मर्द मिलकर जोड़ी ने चलाया करे, एकली बीर तै भी काम कोना चला करता। सही कहण लाग रही है तू। अर परमात्मा ने ना हर तरीके की टेक राखी है मेरे तो जीवन में। मैं तो न्यू कहूँ, इब परमात्मा बेशक ठा ले, सारी इच्छा पूरी होगी। जिम्मेवारियां तै ना भाजै, इबे छोरा ब्याहणा भी है, इब तै पहले जिम्मेवारियां तै टलदा हांडै। अरे अपनी पढ़ाई लिखाई कर लेगा अर अपने आप ब्याह आ जाएगा टाइम पे। आप कोना ब्याह जा, ब्याहणा पड़ेगा, इसका देखणा शुरू कर दे रिश्ता। हाँ, देख लेंगे। अर मेरा कोसा घरक्यां ने टोया था रिश्ता यो, आपां दोनों ने तो टोया था। अर उस टाइम पर लव मैरिज करी थी, जिस टाइम पर लव मैरिज के लोग इतने खिलाफ थे। बेरा है मन्ने, फिर इसका तो आपां ही ने टोहणा पड़ेगा। बालक है यो, नादान बुद्धि है इसमें। अरे हम भी तो किसे के बालक होंगे, भागवान, तन्ने जिब ना देखी, हैं? तोला टोह ले, मेरे तै काम कोना होता इब। ओहो, मैं न्यू कहूँ, बुढ़ापे में भी ना तेरे चेहरे का नूर नहीं गया, वा कति न्यू की न्यू पड़ी है। डट जा कर, छोरा आड़े है, के सोचेगा? अरे छोरा अपना ही है, के सोचेगा? बेरा है, माँ बाबू बतलावे हैं, तो सारी ढाल के तो बतलावेंगे। थारी भी है ना, या आदत जा कोनी, बूढ़े हो रहे हैं बाबा। अरे स्याणी, मैंने वा आधी तो फालतू उम्र जा ली, थोड़ी ही रह रही है, या भी न्यू हंस बोल के बीत जाएगी। के लेके जाणा दुनिया में तै? हासण बोलण तै कोई ना नाटता, शर्मा भी लिया करो थोड़े से। जब इसा भी बेशरम ना हूँ मैं, तू ला के चश्मे मेरे आगे बैठेगी तो एक आधी बात तो मुंह में लिकड़ आएगी। हाँ, हाँ, हाँ बेटा। चाहे इसने पी लो और चाहे इसने बगा दो, कई दिन की धरी है। मैं ना पी सकता बेटा इसने। बाबू, क्यों नहीं पी सकता? या कोई जहर थोड़ी ना है। मुकुल, आड़ै आ बेटा, तेरा बाबू ठीक कहण लाग रहा है, ना पी सकता यो। दुनिया भी तो पीवे है। दुनिया तो खैर के के करे बेटा, अपन रीस थोड़ी ना करनी चाहिए। पापा, चाहे तो मन्ने पूरी बात बता लो और चाहे इसने पी के खत्म कर दो। बेटा, इतना समझ ले, अगर तेरे बाप ने या पी ली ना, तेरा बाप जीवे कोनी। किसी बात करो पापा? मुकुल। दारू पीण तै भी कोई मरे है? सही कहण लग रहा है तेरा बाबू। माँ, रो क्यों हो? स्याणी, मैं तेरे तै कहा करता ना, कर्मां तै इंसान कोई नहीं बच सकता। जो कर रख्या है, वो काटणा पड़ेगा। और आज वो टाइम आ गया। अपणा बेटा स्याणा हो गया, बालक कोनी रहा यो। सारी बात सोचण लाग गया, समझण लाग गया। अर मन्ने इस पे पूरा भरोसा है, आगे का जीवन यो मेरे बिना भी काट लेगा। अर मेरे चांद, ठीक ठाक रहिए। मेरी जिंदगी की कुछ कहाणी है, वो मैं तेरे तै बताऊं सूं। सुणै है के? हाँ। ले, नाश्ता कर लिया यार, मैं जाऊं। ले यो अपणा, परना तो आड़े भूल गए। अच्छा रहा। स्याणा, मैं एक बात कहूँ थी। बोल। आज पूनम के स्कूल में फंक्शन है, दुकान पर तै टेम तै आ जियो दोपहर है, हो सके तो स्कूल में चाल पड़ांगे दोनों जने। स्याणी, बात तो तेरी ठीक सै, फिर के करूँ, आज तो दो ड्रेस बनाणी है और टेम में कोन लागे ना। और मैं तो न्यू कहूँ था, पूनम की जगह एक छोरा हो जांदा, ये समझे, तो आज घणा ए सहारा मिल जाए, टेम भी लाग जाए मन्ने। स्याणा, या बात तो ठीक कहो हो, पर भगवान की मर्जी आगे किसकी चालै है? हाँ, बात तो तेरी सही है। अच्छा, एक काम और है। दो बुशर्ट भेजूंगा उन्हें, कद बटन कर दिए। ठीक सै। ठीक है, और जब टाइम लग गया तो मैं जा आऊंगा स्कूल। आण की पूरी कोशिश करिए ना, फिर आके ना रोवेगी, जे जाओगी, न्यू कहेगी, कहाँ जाणा था, थमने इतना भी टेम नहीं काढ सकते मेरे मन्ने खातिर। बेरा है, वो मेरे गेल लड़ेगी। कोई बात कोनी ना, न्यू चले जा, घर गृहस्थी है, इसमें ना न्यू कर तो थोड़ी बहुत होंदी रहा करे, बालक सै, 1 मिनट कह लेगी, है ना? इब न्यू सबके माँ बाबू आवे हैं, ज्यां तो वा भी न्यू सोचे भई मेरे माँ बाबू आणे चाहिए। अरे माँ बाबू तो आणे चाहिए, जो काम नहीं करांगे तो खावांगे के? अपणे के कोए कमणिया है, इस बात का तो बेरा होगा तन्ने। ठीक सै, फिर जाओ, इब लेट नहीं हो रहे? लेट कड़ै, तन्ने बातें ला लिया, मैं तो जाऊंगा था। ठीक सै, मन्ने भी कई काम और रोटी पहुंचा दी मेरी। ठीक, अर देख, मैं न्यू कहण लाग रही, आ जियो, इब न्यू कह, मन्नै जिबे तो टिप्पण ना बांध दिया। कोई नहीं आऊं, मैं बताण लाग, दो पैंट शर्ट बनानी है मेरे यार। अच्छी बात करे तो भी, बावली बात करे हरियाणा। ठीक सै तो जा। तन्नै भी टेम कोन्या, अर मन्नै भी न्यू कह कागज बटन कर दिए, मन्नै और रखवावैगा स्कूल तै। ਨੀ ਫੁੱਲਾਂ ਵਾਂਗੂੰ ਖਿਲਦੀਆਂ ਗੱਲਾਂ, ਤੇਰੇ ਨਾਲ ਮੁਹੱਬਤਾਂ, ਮੁਹੱਬਤਾਂ ਨੇ ਤੇਰੇ ਨਾਲ, ਤੇ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹੀ ਰਹਿਣਗੀਆਂ। माँ! बाबू! तौली तौली तू भी लाग जा ना बेटी, मन्नै स्कूल में जाणा है, फिर साइड दे पाणी में काढ ले। माँ! बाबू! पूनम तो आ ए गई। माँ! पूनम। माँ, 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 माँ। क्यों, माँ ने के देखी के? मेरी बेटी दिखा फर्स्ट आई है। फर्स्ट तो ना माँ, थर्ड आई हूँ। पर थर्ड तो आ गई ना। और देखिए, ट्रॉफी जीत ल्याई बेबे। देख, इस तै कह्या करूँ माँ मैं, पढ़ ले, किमे पूरे दिन घर में पड़ी रहवै है। बेबे, जब पढ़ण तै इतनी छोटी ट्रॉफी मिले ना, तो मन्नै पढ़ाई की जरूरत कोना, तू ए पढ़ लिया कर। बेटी। हाँ, तो बड्डी भी मिल जाएगी। सही बात है। मिलेगी, जब तू बुढ़ी हो जाओगी, जब। माँ देख ले ना, न्यू छेड़ै है मन्नै। तो माँ, इसी साल में की पढ़ाई पूरी हो जाओगी, 12वीं होए पाछे फिर तो बाबू तन्नै ब्याह ही देगा, फिर तो मेरा ही राजपाट है। पूनम, तू काली ना मानै, म्हारे लिए तो सबसे बड़ा गिफ्ट है यू। ए, मैं दिखाऊँ? देखिए। माँ, थम स्कूल में क्यों ना आई? न्यू बताओ मन्नै, मेरी सारे फ्रेंड्स के माँ बाबू आ रहे थे, अर बाबू कित सै? आया कोनी के अभी तक दुकान पर तै? मेरी लाडो, आज तेरे बाबू नै भी टाइम कोनी था, दो पैंट कमीज बनाणी थी, अर मैं भी उलझा दी, बोले इनका बटन काज कर दिए। फिर मन्नै सोची लत्ते धो के जाऊंगी, इतनी बार में मेरी बेटी आ ए गई। माँ, इब तो या थर्ड नंबर पे आ गई, ट्रॉफी भी ले रही है, आज तो आलू पूरी बनाती होगी फिर। हाँ, सारा दिन खाण में राखी तू तो। देख ले तेरे खा खा के देख। बाबू, बाबू देख, या जीत के लाई है, थर्ड नंबर पे आई है। तो तेरे बस की तो या जीतनी भी कोना। मैंने कह तो दी, मन्नै ना चाहिए यार। रुक जाओ, थम ना लड़ो। तो न्यूए बढ़िया नंबर लिया। खुशी के माहौल। ठीक है, रोटी खा ली? हाँ, आई तो इब है। रोटी खा ली भाई। तो बाबू, न्यू बताओ, थोड़ा सा टाइम ना काढ सके थे अपनी बेटी खातर? यो काम तो सारी उम्र चालना है। फिर को आ जाएगा, के बात होगी? स्कूल के बाद के जा है। बाबू। फिर कोई आण का के फायदा बाबू, जब जरूरत आज थी जब। तेरे बाबू तो न्यू करया करै, कुछ खुशी का माहौल हो ना, जिबे न्यू कहेगा, आज तो मन्नै घणा जरूरी। मन्नै तो बाबू खुश ए ना लागता। क्यों बाबू, उसकी ट्रॉफी छोटी थी ना, जबे तो मेरा बाबू राजी ना होया। छोरी घणी नी बोलै है, जा कर ले काम। घणे मजाक ना करया करदे, टाइम देख्या करैं। जा बेबे के रोटी घाल दे। मन्नै तो न्यू लागै आज बाबू की दुकान पर ग्राहक भी ना आए, जबे तो न्यू हो रहा है। स्याणा, मन्नै इसा लागै है थारै खुशी नहीं होई बेटी ट्रॉफी जीत के ल्याई। खुशी घणी हो है, बाप सूं मैं, फिर मन्नै बेटी की चिंता भी है। तन्नै न्यू बेरा है, जै घणी पढ़ गई तो इतना ब्याह थोड़ा है, अक मैं दहेज दे दूंगा। मेरी बात सुन, इब घणी पढ़ाण की जरूरत कोनी ना, कोनो को बालक देख के ना अर गेड़ा में देवांगे। किसी बात कर रहे हो स्याणा? बेटी पढ़ लिख के अपणे पां पर खड़ी हो जाएगी, अर बेटी तो अपणे कर्म का गेल्यां लिखवा के ल्यावै है। ये सारी कहण की बात है, उस आदमी नै बेरा पाट्टै जो कमा के ल्यावै है। गरीब आदमी हूँ, मन्नै दिखै है अक घर क्यूकर चलाणा है। स्याणा, अपणे बालकां खातर तो चाहे अमीर हो चाहे गरीब हो, पेट भरैं हैं अर पढ़ावां भी हैं। तो दो रोटी घालै है अर खा के सो जा है, तन्नै कोनी बेरा या दुनियादारी क्यूकर चालै है। बातां तै कोनी पेट भरदा, समझ गई? सारा दिन में के है, दो पैंट शर्ट बना लूं, एक उधार आला आ जा, एक नगद आला आ जा। तो सांझ नै कंधी दिखै है, अक स्याणा यो सामान खत्म हो गया, ल्याणा तो मन्नै है ना। ठीक सै स्याणा, जो कुछ थामनै करणा है अर समझ में आगा वो ए करोगे, मेरी के मान्या करो थाम। सारी हाण उल्टी ना बोल्या कर, मन्नै छोरा कानी भी देखणा है, उस खातर भी किमे जोड़ूं के नी, अक उन्नै न्यू कान छोड़ दूंगा। मन्नै के सोच कोन्या, मैं के माँ कोन्या इनकी? तन्नै चिंता होंदी ना तो तू अपणा आपे कह दे, ठीक सै? Our new कर, थोड़ा न्यू आ पाणी हो तो घाल दे, दही बगेर लूंगा। इब तो सब सरकार भी न्यू कहै, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। हाँ, कह है सरकार, सरकार में तेरा साथ जाऊंगा, मेरा कोनी। ले भाई, यो तो पेड्डा सही हो गया चालू, अर पेड्डा में इसमें भी कसर नहीं है। बाबू। अरे से आ जा बेटा। वो मेरे जूते ना पाए, कड़ै गए, सारे टोह लिए, मैं ड्यूटी पे लेट होण लाग रहा हूँ। अरे उड़ै पछला कान्ने पड़े थे वो गैलरी में। मैं तो उड़ै भी देख्या, उड़ै भी कोनी, बांदर बुंदर तो ना ठा ले गए? कदे तन्नै दिखण में तो फर्क नहीं हो रहा, और मैं इब जाऊंगा उड़ै धरे पाऊंगा वो। तन्नै चाहे किम्मे चीज बता ले, तन्नै दिखदी सही ना। ठीक सै, टोह लिए तो मैं तो जाऊँ, चप्पलां में जाऊँ। कड़ै जावेगा, एक और काम की बात सुन ले। रूपा फेट्या था। वो कह रहा था, बोल्या, "भाई, छोरे का रिश्ता ले ले तू।" अर मन्ने फिर सोची, मखा बोल्या, बाळकां तै बतला के बता दूंगा। अर तो बेटा, अपणे भी लालच ताली आ जाएगी, अर टूक घालण नै हो जाएगी, अर दोनों बाळकां ले लूंगा मैं तो कट्ठा ही। बाबू, क्यूं समस्या में गेरै सै? इब या नौकरी ठाई है, दो पीसे जोड़ लेण दे, तन्नै बेरा घर में लुगाई आंदी है, कळ्या रोज होया करेगी। हाँ, देख, मनदीप का कर दे, मनदीप आली मेरै कोई दिक्कत कोनी, मेरा ना करै बाबू। भाई, पहले बड्डे का होया रै, छोटे का होया रै, वो तो बाळक सै इब्बे। किम्मे बात कोनी, मेरी बात सुणो, बताऊं तन्नै, बाळक आली किम्मे दिक्कत कोनी आवै। कई बार इसी भी हालात हो जाया करें कि बड्डा छोड़ के छोटा भी करणा पड़ जाए, तो जिक्र तो कर ले, मन कर अगले मान जा। बेटा, वो तो मान जाए, मैं ना मानूं। पहले मैं तेरा करूंगा, पाछै मनदीप का करूंगा। बेटा, कै साल हो गए तेरी माँ नै मरी नै, उस दिन का तू खुद रोटी पोण लाग रहा, शर्म मन्नै भी आवै है। तो बाबू, के बात होगी? कर्म सै यो तो, पर के और किसे खातर पोऊं हूँ? थाम मेरे अपणे हो, जिब करण लाग रहा हूँ यो सब किमे। अर मैं हूँ ड्यूटी पर लेट, देख बाबू, फेर बतलावांगे शाम नै इन बातां नै। मनदीप आए, ले यो आ गया, इसतै कर ले बात। में क्यों खड़े हो भाई? मनदीप। कर ले बात, इसतै बतला ले। हाँ बाबू। आ जा बेटा। के बतलाओ थे? के बतलाऊं था, एक रिश्ते की बात हो रही थी। हरीश का? अरे हरीश का क्यों, थारा दोनुआं का। वो रूपा कह रहा था यार, उसकी कई बार कह ली मेरे ताईं, उसका साळा की छोरी है। बाबू, हरीश का करवा दे नै, मैं तो छोटा हूँ, बड्डा तो वो सै। अरे 20 बै कह ली, तू उसका नाम ले अर वो तेरा नाम लेवै, मेरे तो थारी ये बात समझ में ना आ रही। भाई मान गया? मनाणा पड़ेगा, वो कोनी मानने। तो एक काम कर, हरीश का कर दे, मेरा फेर कदे करवा दिए, इब्बे मन्नै जरूरत कोनी। अच्छा, इब तू उसका करवा दे, तू अपणा ही जरूरत नहीं, थारा ही सिर रपटे पाड़ूंगा मैं। बाबू, ये सारी उम्र तम क्यों मरी रे रे मट्टी करण लाग रहे हो? बाबू, पढ़ाई भी तो चाल रही है बे, अर फिर ब्याह हो गया तो पढ़ लिखूंगा कूकर, टाइम ना लागेगा, वो ही नौकरी करनी पड़ेगी। थारा मुंह में तो ना ए ना लिकड़ै है, जब थारा कोना झड़ै, जिसी थारी नीत सै उसे रहोगे। अर देख, राम भी रजू हो रहा है, फिर थम रजू नहीं होए। ठीक सै बाबू, तेरा जो मन करे ना वो कर लिए, घणी क्या क्या तो करे मन्नै। ठीक सै, ज्यूकर मेरे मन में, मैं आप सोच के आप कर लो, मैं थमने बूझदा भी नहीं। जितने थमने बूझूंगा उतने ना ना करोगे, दर्द जा करे आऊंगा मैं, थारी मन्नै जरूरत के है? लेकिन न्यू थोड़ी ना होया करे यार, मन्नै क्लास भी लगाणी हो है। मेरे पापा ने मेरे तै साफ कह रखी है, जब पास नहीं होया ना तो घर तै काढ देगा। ओ हेलो, मेरे होण वाले ससुर पे इल्जाम लाण की कोई जरूरत नहीं है। अरे इल्जाम ना लांता, मैं तन्नै बताऊं हूँ, बाप मेरा हो, मैं जाणू हूँ उसनै। हाँ, मन्नै बेरा है बाप तेरा है, तन्नै ना मिलना ना बात करनी तो साफ साफ नाट जा, घर क्यां नै भी क्यों बीच में लेके आवे है? हाँ तो और क्यूकर, तन्नै मनाऊं कि ना मनाऊं? अर नाराज ना होया कर सारी हाण। मैं नाराज कोना होती, कर ले ना घर क्यां तै बात। हाँ तो बात कर लूंगा, टाइम तो आण दे। अरे ब्याह तेरी ए गेल करूंगा, बीच रास्ते में कोन छोड़ूं तन्नै, इतना तो भरोसा राख। यो ए डर लग गया है मन्नै, जे तू मन्नै छोड़ गया तो कोई भी कोन्या मेरा। मैं कित्ते ना जाऊं तन्नै छोड़ के, टेंशन ना ले। पर यार ब्याह की बात मैं इब नहीं कर सकता, मन्नै थोड़ा टाइम चाहिए। ठीक है चल, तू नू बता कितना टाइम चाहिए तन्नै? मेरी दो भाण कुंवारी बैठी है घरां, उनके रिश्ते की बात चला रखी बाबू ने एक दो जगह। बस उनका ब्याह हो जा है, फिर मैं तेरे मेरे ब्याह की बात कर लूंगा। इतना तो भरोसा है मन्नै तेरे पे, और मन्नै भी संकल्प ले लिया कि निक्की संजय की ए रहोगी। बस तो फिर, चाहे कुछ भी हो जाओ, आपां दोनों कदे भी अलग कोनी हो, मौत आगी तो अलग है। यार, हैं? बस एक बात कर ले यार, मेरे तो वेट कोना होता। यार तू, हम गरीब आदमी हैं और मेरा बाप दर्जी है और के नाम लिया रद्दो मेरा भाण है। एक बार थोड़ा सा सब कुछ ठीक हो जाण दे, मैं कर लूंगा यार। सुन लिया मैंने तेरा, मैं अपने आप हैंडल कर लूंगी सब कुछ। मैं तो तन्नै देख एक चीज और बताऊं, इब देख अपनी यार, यारी दोस्ती प्यार मोहब्बत ठीक सै, अगर तू किसी अमीर लड़के के साथ जाना चाहो तो जा। बस हो गया तेरा, चाल इब। तू बुरा बहुत तकाजे तो मानना है, काल नै फिर मेरे तै उलाहणा देण जोगी ना रहेगी ना तू। मैं तो पहले ही क्लियर करूँ हूँ, अक तन्नै मैं अपनी मीठी मीठी बातां में बहका ली। तन्नै लागे मैं तन्नै उलाहणे दूंगी? लग तो है। नी फुल्लां वांगू खिलदियां गल्लां, नी काले काले तिल दियां गल्लां, नी तारेआं दी छावें बह के रातीं करां दिल दियां गल्लां। चौधरी साहब। हाँ जी। बालक तो सुथरे हमने देख लिए। चलो रे, थारा पसंद सै तो बड़ी अच्छी बात सै। तो चौधरी साहब, एक बात कहना चाहूँ पहले, पाछे तो न्यू कहा करे, फिर वार हो जाया करे। मेरी बात सुनो, मेरे पास सुक्की छोरी छोरी, धन नहीं है देण में। अगर गलत कहूँ तड़कै तो हमने सोचो भाई, चौधरी बेरा नी के देगा, टेलर का काम सै, घर का काम में काम चल रहा है। घणी बढ़िया बात है जी आपकी, कत्ती जमा सोलह आनी। फिर बाकी मन्ने धन कोन चाहंदा, मन्ने तो बालक सुथरे चाहिए हैं। बात न्यू है चौधरी साहब, राम ने पहले दो जागती दे दी, जागत दिया घणे दिन बाद, इब वो बालक है, इब्बे कुमाणिया नी, सारा इसे के कंधे पर बोझ सै। और चौधरी साहब, आपने बेरा ए है, एक बाप ने बेटियां कितनी चिंता हो है। या तो जी है, फिर बाकी सारा सिस्टम ठीक है जी। अरे हमारी कोई मांग तांग नहीं, बालक सुथरे मेरा पसंद आ गया, देख यो परमात्मा भी खुश हो गया। हाँ, परमात्मा ने तो मेहर कर दी, तामे आए तो राम। हाँ बेटा, चाह के यार, न्यू करो, रोटी टुक्का की तैयारी करो, रोटी तो खुआवां। रोटी राटी तो चौधरी साहब रहण दो। चौधरी साहब, किसी बात करो हो, रोटी तो खा के जाणी पड़ेगी। इब तो रिश्ता जुड़ गया आपके गेले हमारा। अरे न्यू भूखे क्यूकर भेज दें, के घर कोनी बसा रखा है? इतना तो चौधरी साहब कमा ल्यूं हूँ। अक आए आदमी ने चाह रहे, रोटी रहे, टुक्का रहे दे सकूं। इतना निरा निरी न्यू भी ना मानियो के जमाए। चौधरी साहब, एक बात मेरे ही मन में है, अगर जा आप राजी हो तो मैं कह दूं। हाँ चौधरी साहब, मुंह में आई बात तो कह देनी चाहिए। फिर हाथ जोड़ूं, थोड़ा हिसाब से की कहियो। ना जी, बात तो ठीक है कहूँ मैं। मैं न्यू सोच रहा था, उन दोनों छोरियां ने बुला के ने, अर जीप के गेल्या कर जाओ, क्यों खामखा टाइम लाया? चौधरी साहब, किसी बात कह रहे हो, हमने तो तैयारी कुछ भी ना कर रखी इब्बे। तैयारी की जी मन्ने किमें जरूरत है नहीं, दोनों छोरियां ने बुला दियो, हमने छोरी देख ली, अर गेल्या माला घाल के ले जाएंगे, और क्यों खामखा, ना थारा खर्चा होगा ना मेरा खर्चा होगा। चौधरी साहब ठीक कहण ला रहे हैं, गलत कोनी कहंदे ना। Our new है, ऊं भी आपां ने बाल गेड़्यां में देणे हैं। अगर देख लो जी, बाप ने ठीक लागे तो मैं क्या आपसे न्यारी हूँ? नहीं, न्यारी की बात कोनी, इसमें सारा परिवार की सहमति आ रहा है। और मैं तो न्यू कहूँ, चौधरी साहब सज्जन आदमी है, बहुत ही बढ़िया। एक काम कर, रोटी टुक्का की तैयारी करवा, आ रही तने चौधरी साहब, आ जाओ, बैठांगे, बैठांगे। अरे एक और बात सुन ले चौधरी साहब। हाँ जी। मैं भी न्यू मान रहा था, अर क्यों म्हारे टूक घालण आली कोन्या, अर तो गेल्या एक वाण में सारे काम हो जाए, गोद में ब्याह भी, सगाई भी, इकट्ठा ही कर जाए सारा ये काम। चौधरी साहब, आपने तो मेरे मुंह की बात छीन ली। आड़े ब्याह कराए, 70 आदमी तो क्या करें, आज को साग में नूण कम बताओ, को हाँ, को दारू पी के लोटे। हाँ, को आड़े बेगंता रहो। और मन्ने तो चिंता, हाँ। इब्बे तो रिश्तेदारां तक कुछ बताए ना रख्या। अच्छा, छोड़, छोड़ ना बोली, कौन लोकमा कहेगा? कुण रिश्तेदार, कुण किसके हैं? सारे स्वादू हैं। चौधरी साहब, आ जाओ। जरूरत नहीं जिक्रा करने की। आ जाओ, आप बैठे बैठे हैं, राम जी भी थोड़ा हाँ और लाल हो गया है ना। राम तो कति जमा हमारे ऊपर बरस गया ना हमारी बातां पे। चौधरी साहब, ये हमने दे दो इजाजत, सारा काम बढ़िया निमट गया, और हम भी घर ने जाके संभाल लिया। ना, ठीक है चौधरी साहब, वो बात तो फिर देखे, बार बार नहीं कहनी पड़े। जो बात कही है ना मैंने, उस पर थोड़ा ध्यान दियो। गरीब आदमी हूँ। चौधरी साहब, ये आपकी बेटी कोनी, ये मेरी बेटी होगी, और तो टेंशन करने की जरूरत ही नहीं है। नैना, बेटा, न्यू ना करा, ठीक? सुथरी ढाल है ना? हाँ बेटे। ध्यान रखिए अपना। हाँ, ठीक हूँ मैं। लाडो राज करेंगे। तेरे क्या हो गया? पूरा दिखेगा। बाबू, संजय, ये बालकपण छोड़ दे इब। इब घर की जिम्मेदारी और माँ बाबू की जिम्मेदारी तन्ने निभाणी है। इब थोड़ा बड्डा बन जा। ठीक है। ध्यान रखिए माँ बाबू का। ठीक है भाई। और भूल ना जाइए कि तेरे दो बड्डी भाण भी है। कोनी भूलूं, रो क्यों तू? तू जा। तू चुप कर। बेटा, हाथ जोड़ के कहूँ, मेरी बेटियां ने माड़ा भी दुख ना होण दियो। मेरे घर की लक्ष्मी थी, आज ताईं थारे घर की होगी। टेंशन ना मानो जी आप, माड़ा भी दुख कोनी होण दिया इनने। म्हारे तो घर में भी कम तै कम भी 25 साल बाद खुशी आई है। छोटे छोटे ने मेरी माँ छोड़ के मर गई थी, इब जाके किमे रौनक सी होगी म्हारे घर में। क्यों बाबू? ठीक है बेटा। ठीक सै जी, बारिश का मौसम है, बारिश और तेज हो जाएगी। जावां इब हम। संजय, आजा रिश्तेदार। चल बेटा। बस रो ना बेटा, रो ना। मैंने कदे सपना में भी नहीं सोचा था कि मेरी बेटियां ने इसा घर बार मिलेगा। चल माँ, कोई बात नहीं, जान दे। माँ। चल। बेटी तो पराया धन होवे हैं। अपनी दवाई टाइम पे ले लिए। ठीक। और पूनम, बेटा बाहर हो, चल। बस। ਛੱਪੜਾਂ ਵਿੱਚ ਸਮੁੰਦਰੀ ਛੱਲਾਂ, ਕਿੱਥੇ कित्थे बणदियां ने, हाय दूजी वारी पहलियां गल्लां कित्थे बणदियां ने। हाय चढ़ रैंह्दी सी छत्तों पैर, खुमारी तोड़ लई। असीं इक दूजे दा भला सोच के यारी तोड़ लई। असीं इक दूजे दा भला सोच के यारी तोड़ लई। ला दिया तार तो देख, आई के बाबू? अरे कोनी आई है। बाबू, बाबू! संजय! संजय, संजय! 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 बैठा कर संजय। संजय बेटा, मेरे बेटा का क्या हो गया? खून। संजय, संजय बेटा, संजय बैठा कर तो। संजय। संजय बेटा, आँख खोल। बोल बेटा। संजय, संजय। तू क्यों लावै था बिजली के तार बरसात में? संजय, संजय, संजय। डॉक्टर के लेके चाल इसने। संजय। मेरा बेटा। संजय। संजय। को देखे। संजय। कोई है के? पड़ोस में कोई हो तो आइयो, हमारा नाश हो गया। बेटा रे। संजय रे। हे भगवान। अपने आप को संभालो। संजय। जड़ी के संभालूं, मेरी तो किस्मत ए खराब है। मेरा बराबर का बेटा। हे भगवान, मैंने तेरा के बिगाड़ा था? कोनी बचा मेरा बेटा, कोनी बचा संजय, कोनी बचा। संजय, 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 बेटा। अरे, संजय। अपने आप ने संभालो अर बेटे ने डॉक्टर के लेके तो चलो। अरे मैं कैसे संभालूं मैं अपने आप ने? मेरा तो सब के बर्बाद हो गया, किते जोगा कोनी रहा मैं। हे भगवान, हाथ जोड़ूं तेरे आगे। एक बाप इस उम्मीद तै जीवै कि उसका बराबर का बेटा होगा, उसे संभालेगा। आज मेरा बेटा बराबर का, संजय, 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 बेटा, संजय, संजय। रख हौसला नी माए मेरा, कर ना तू दुख। पत्ते झड़दे ही रहंदे, कदे सुकदे नी रुख। मैनूं मिलिया नी किते तेरी। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ था, मेरी गेल्या एक छोरी पढ़ा करे और अच्छा। ब्याह करण की कहवै है मेरे ते। ब्याह करण की? तो वा छोरी कै तन्नै हाँ भर ली, फालतू नहीं। ब्याह मन्नै करणा है। माँ, देखिए बाबू किसा मजाक करै है, वो भी मेरे तै किसे भी काम नै कोनी नाट्या करता, ना मेरी बात मोड़्या करता, अरे मजाक में नाटै ना। मजाक में कोनी नाटदा मैं। मेरी बात सुण, मेरे भी कुछ सपने हैं, अक मेरे बेटे नै धूमधाम तै ब्याहूं। अर इसा कुछ नहीं है, ठीक है? खबरदार सै जे आगे जिकरा करया तो, समझा दे तेरे बेटे नै, कदे फेर न्यू कहवै के करया तन्नै। तो बाबू गलत के है? गलत है सारा, इस तै फालतू और के गलत करा तू? आजकल तो सब लाग गए करने। घणा नहीं बोलै है। माँ, कह दे ना बाबू तै, मान जागा। आज ताईं इसनै किसे की मानी है, सदा अपणी ए चलाई है। तो माँ, मैं के मांगू हूँ इस पे? मैं तो राजी हूँ, हैं? अक बोल्या हल्दी लागण फटकड़ी बहू आ जा, जुकर बेटी भी तो न्यूए विदा कर दी थी, न्यूए बहू आ जाएगी, के दिक्कत सै? बेटा, यो इतना जीवेगा, इतना न्यूए दुखी रखेगा। कर ले तू, तन्नै जो कुछ करना हो। बाबू, बाबू, मेरी माँ किधर है? तेरी माँ तो भीतर रोटी बनाती होगी। मौसम भी ठीक हो रहा है आज। हैं? तेरे खातर गिफ्ट लाया हूँ, सो मनाइए। के गिफ्ट है? ओ भूत तो उतर गया तेरे सर पर तै। इतनी बढ़िया बात बताई तन्नै मेरे तै, इसके मारे तो लेके आया हूँ। के ल्याया? मेरा बेटा, बदमाश। न्यू कर, न्यू तू लेके जा, मन्नै तो देख लेगी। तू जाके ना मार लेना दो पैग। हाँ। ठीक है, तेरी माँ का ध्यान करिए। ठीक सै। संजय, संजय, संजय। क्या हो गया? हो जाएगा आराम, थोड़ी कड़वी दिया। बेटा, मेरा जी किम्मे कोनी हो। संजय। ओहो, थोड़ी पी ले रे। मेरी माँ भी बेरा ना कित चली गई। चलो। पीछे नै हो, पीछे नै हो। क्यूकर होऊं पीछे नै? के कर लिया यो? बेटा, इतनी सी कहाणी थी मेरी, बहुत बड़ी गलती हुई है मेरे तै, जिसका पछतावा सारी जिंदगी करता रहा। और आज, आज जब तन्नै या बोतल मेरे तै दिखाई, तो ना रुका गया मेरे चांद। ठीक रहिए रे, ए दुनिया बड़ी जालिम है। बेटा, देख, इस जीवन में और किमे बणिए अर ना बणिए, पर मेरे लाल, अच्छा इंसान जरूर बणिए रे, क्योंकि कर्मां तै कोई नहीं बच पाया, कर्मां तै कोई नहीं बच पाया। मन्नै गलत करया था मेरे बाप गेल, आज देख तेरे बाप गेल गलत होण लाग रहा है। चाहूँ था बेटा मैं थोड़ा टाइम थारी गेल्या और जीऊँ, अपने बेटे का ब्याह करूँ, कुछ पोता पोती नै कर ल्याऊँ। पर मेरे बेटा, तेरे बाप का ऐसा नसीब नहीं था। स्याणी, तन्नै भी जिंदगी में बहुत साथ दिया, बहुत प्यार करया, तेरा भी बार बार धन्यवाद है। अर ध्यान तै रहियो, मन्नै घणा याद ना करियो। आण लाग रहा हूँ परमात्मा तेरे दो। कुछ कोना हुआ है, डॉक्टर के ले चलांगे, मुकुल बुला के लागी से ने। मुकुल, तेरे ताऊ होरां नै बुला ला। ये लम्हा भी। स्कूल छोड़ गया तो कोई भी कोन्या मेरा। मैं कित्ते ना जाऊं तन्ने छोड़ के, टेंशन ना ले। ये दर्द भी। धुप्प विच तैनू कदे छां ना मिली, मेरे जिन्नी पक्की जे जुबान ना मिली, जे तैनू स्वर्गां च थां ना मिली, जे स्वर्गां च थां ना मिली, वे जित्थे तूं ते ओथे मैं, जान तेरी जान खावांगे, तूं जे नरकां नूं जावेंगा, असीं वी तेरे नाल।